सहा सवारी चढ़ के अरे अइला शिव गुरु हो डमरुआ बाजेला हो डमरुआ बाजेला कि शिव गुरु अइले मोरे दुआरिया हो डमरुआ बाजेला हो डमरुआ बाजेला। बसहा सवारी चढ़ के अइला शिव गुरु हो डमरुआ बाजेला हो डमरुआ बाजेला शिव गुरु अइले मोरे दुआरिया हो डमरुआ बाजेला हो डमरुआ बाजेला। शेर पर सवार होके अइल गौरा मैया हो चुनरिया लहरेला हो चुनरिया लहरेला। शेर पर सवार होके अइल गौरा मैया हो चुनरिया लहरेला हो चुनरिया लहरेला। शेर पर सवार होके अइले गौरा मैया हो चुनरिया लहरेला हो चुनरिया लहरेला। गौरा अइले मोर दुआरिया हो चुनरिया लहरेला हो चुनरिया लहरेला। मोर के सवारी काके अइले कार्तिक भैया हो डमरुआ बाजेला हो डमरुआ बाजेला। मोर के सवारी काके अइलन कार्तिक भैया हो डमरुआ बाजेला हो डमरुआ बाजेला। कार्तिक अइले मोर दुआरिया हो डमरुआ बाजेला हो डमरुआ बाजेला। कार्तिक अइले मोरे दुआरिया हो डमरुआ बाजेला हो डमरुआ बाजेला। देखी सबके चर्चा में आ गइल बाबा भोलेनाथ आ गइल बने, मैया पार्वती आ गइल बने, कार्तिक जी भी आ गइल बने, लेकिन गणेश जी महाराज के बिना शुरू नहीं किया होत पूजा। सब शिष्या भी देखा तरी कि कब गणेश जी महाराज के बुलावा तरी, कैसे बुलावा तरी। मूस के सवारी काके अइले गणेश भैया हो डमरुआ बाजेला हो डमरुआ बाजेला। मूसके सवारी काके अइले गणेश भैया हो डमरुआ बाजेला हो डमरुआ बाजेला। शिव गुरु अइले मोरे अंगनवा हो डमरुआ बाजेला हो डमरुआ बाजेला। शिव गुरु अइले मोरे दुआरिया शिव गुरु अइले मोरे दुआरिया हो डमरुआ बाजेला हो डमरुआ बाजेला।
बसहा सवारी कके आइल शिव गुरु हो डमरुआ बाजेला हो डमरुआ बाजेला शिव गुरु अइले मोरे दुवरिया हो डमरुआ बाजेला हो डमरुआ बाजेला।